नेहा के गाड़ी किना गल रहुआ सुननी तो चैलेंज करतनी नेहा के चाहे उनका के चाहे वाला के जे हमरा बात के जवाब दे दी तो आज के बाद सोशल मीडिया पर आइल छोड़ दे। सुन, सरकार रही तो कांग्रेस के सरकार रही तो उपास रहित हाड़ी कौन धंधा क के खरीद लेलू गाड़ी। जेकरा रोजगार कोनो हइये नइखे, नाबा कोनो धंधा तो जरूर कोनो करत हुई साइड से उ काम गंदा। जवन सूखल रहला बहुत दिन से, जवन सूखल रहला बहुत दिन से उ कैसे भर गइल खाड़ी। कौन धंधा क के खरीद लेलू गाड़ी। छोड़बे सोशल मीडिया जब लात खाइल तोर काम बा कि तेका छोड़बे सोशल मीडिया जब लात खाइल तोर काम बा। झूठ बोलल गाली देहल आदत तोर सुबह शाम बा कि झूठ बोलल गाली देहल आदत तोर सुबह शाम बा कि तेका छोड़बे सोशल मीडिया जब तोर डीएनए ही नमक हराम बा। गैली गाना लोग सुनलक आशीर्वाद से गाड़ी किना गई कि गैली गाना लोग सुनलक आशीर्वाद से गाड़ी किना गई। आ तोरा बीजेपी मौसा के असली चेहरा चिन्हा गई। 55 लाख करोड़ कर्जा मनमोहन सिंह के नाम बा कि तेका छोड़बे सोशल मीडिया जब तोर डीएनए ही नमक हराम बा। नारी के न सम्मान करेलिस ब्राह्मण हईस ते जाति के कि नारी के न सम्मान करेलिस ब्राह्मण हईस ते जाति के। अंग्रेजन सन के साथ देवे बाप दादा तोर राती के कि अंग्रेजन सन के साथ देवे बाप दादा तोर राती के। नारी के न सम्मान करेलिस ब्राह्मण हईस ते जाति के कि 156 करोड़ देश के कर्जा कि 156 करोड़ देश के कर्जा पापा के ही तोरा नाम बा कि 156 करोड़ देश के कर्जा पापा के तोरा नाम बा। तेका छोड़बे सोशल मीडिया जब तोर डीएनए ही नमक हराम बा।